हाँ महाराज। मैं दरबारों में बैठा था, कुछ जरूरी काम कर रहा था। अच्छा। एक ज्योतिष आए और ज्योतिष को मैंने पतरा दिखाया, जन्म कुंडली दिखाई। ज्योतिष ने सारी बात बढ़िया बताई, बस एक बात गलत बता दी मेरे बारे में। क्या महाराज? कि आज शाम तक मेरी मृत्यु हो जाएगी, मैं मर जाऊंगा। अरे महाराज, ये आप क्या कह रहे हैं महाराज? अगर आपको कुछ हो गया महाराज, तो मेरा क्या होगा? मेरी जिंदगी बचा ले पिंगला। कैसे महाराज? मैं तुझे बहुत प्यार करता हूँ, तू भी मुझे बहुत प्यार करती है। बहुत प्यार करती हूँ महाराज। मैं कल तेरे को एक अमर फल दे के गया था। हाँ, बिल्कुल। दुनिया में एक ही अमर फल है। जी। ना कदे आया, ना कदे आवे। ल्या, वो अमर फल मुझे दे दे, मैं खा लूंगा तो फिर मैं मरूंगा नहीं, मैं अमर हो जाऊंगा। ल्या, दे। लेकिन महाराज, वो अमर फल तो मैंने खा लिया महाराज। नहीं खाया। सच्ची? नहीं खाया। खा लिया। खा लिया? हाँ। तो ले, एक अमर फल और खा ले। ले। देख, एक ही अमर फल तने खा लिया, यो कड़े तै आया, बता। ये तो कोई नकली है महाराज, वो तो मैं खा गई महाराज। याद कर ले, किसी को दिया होगा। किसको दूंगी महाराज? तेरे मुंह से सुनना चाहता हूँ, मेरी बात सुन ले। क्या? ये किसको दिया? किसी को नहीं। अमर फल रानी। हाँ? ए साची साच बता दे। साची साच? सच बता। तो सुनिए महाराज। हाँ, बता। पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। ये किसको दिया अमर फल रानी, किसको दिया अमर फल रानी, साची साच बता दे। पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। अरे बता दे। सच में महाराज। ये सारा दरबार सुनना चाह। वो खा लिया महाराज मैंने। नहीं खाया, अपने किसी यार को दे दिया। महाराज। हाँ। आप कैसी बातें कर रहे हैं महाराज? मेरा यार कोई नहीं है महाराज, आप भी मेरे पे शक कर रहे हैं। तो क्या ये अमर फल असली नहीं है? नहीं है। यो वही अमर फल असली है जो दे गया था कल रात तने। देख कसम राम की, कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथों हाथ मन्ने। कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथों हाथ मन्ने। ये किसते जोड़ी यारी तन्ने, कह दे साची साच मन्ने। मैं ते पति धर्म पे, मैं ते पति धर्म पे कायम सूं, थारी नहीं बिगाड़ी जाती मन्ने। पति धर्म पे कायम सूं, थारी नहीं बिगाड़ी जात मन्ने। देख लो, पतिव्रता ना देखियो, ये हो पतिव्रता। ये ढाल की पति ने मार के सती भी हो सके है। महाराज। हाँ। आप कैसी बातें कर रहे हैं? अरे भेद खुल गया। किसा? हाँ। कैसा भेद महाराज? सुरेश जोशी नांगल खोड़िया पुजारी, जोशी साहब का धन्यवाद, धन्यवाद। आखिरी बार कह रहा हूं, बता दे। क्या बता दूं महाराज? यो अमर फल जिसने दिया है वो भी मेरे पास ही है। कौन महाराज? तेरे यार। कैसे बात कर रहे हैं महाराज? नहीं है? कोई यार नहीं मेरा। नहीं है? नहीं है यार। नहीं है? कोई यार नहीं। फिर यो कौन है? ये कहाँ से आया? दिया कोतवाल ने भेद खोल तेरा, हे रे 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 रे। कोतवाल ने भेद खोल तेरा। तेरे कोन्या नेक इरादे। मैं कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। मैंने तेरे को अमर कराना चाहा, तूने कोतवाल को दे दिया और इसने भी नहीं खाया। महाराज। इसने एक वेश्या को दे दिया और वो वेश्या अमर फल को लेकर मेरे पास आ गई। और कोतवाल ने ये भी बता दिया कि तुम दोनों ने एक षड्यंत्र के खिलाफ मेरे भाई विक्रम को मेरे हाथों से मरवा दिया। अरे कुलटा, तेरा तो वो हश्र करूंगा, दुनिया में किसी का ना होया होगा। महाराज, मुझे माफ कर दीजिए महाराज, मुझसे बहुत बड़ी भूल हो गई महाराज, मुझे माफ कर दीजिए। तन्ने माफ कर दूं? हाँ। इसका क्या करना है? इसने भी माफ कर दे महाराज। इसके 20 टुकड़े करके, कृष्ण, इसके 20 टुकड़े करके भेड़िए को खिलाऊंगा। जाओ, ले जाओ इसको। महाराज। हाँ। मुझे माफ कर दो, मैं आपकी पत्नी हूँ महाराज। आपने अग्नि के सामने सात फेरे लेके मुझे वचन दिया था कि आप मेरा जिंदगी भर मेरा ख्याल रखेंगे। तो महाराज, आखिरी गलती महाराज, आगे से कभी ऐसा नहीं करूंगी। ये बाबा भरतरी की कथा सुना रहा हूं, एक बार अपने दिल पे हाथ रखो। जो औरत भाई पे भाई को मरवा दे, क्या समाज उसे माफ कर देगा? बताओ साहब, कोई माफ नहीं करेगा। अरे तन्ने क्यूकर माफ कर दूं? मेरा भाई भी तो माफी मांगे था बिना गलती के। तू मेरे भाई ने माफ कर देती, मैं तन्ने माफ कर देता, इब नहीं करूंगा। आखिरी गलती महाराज। अरे तेरे कारण, ओए तेरे कारण हत्यारण, ओए तेरे कारण हत्यारण विक्रम को मरवाया। मेरी पकड़ लई, मेरी पकड़ लई चोरी उसने, नहीं फूटी आँख सुहाया। पकड़ लई चोरी उसने, नहीं फूटी आँख सुहाया। ए परमेश्वर ने भली करी, तन्ने नहीं अमर फल खाया। दिख बोला भी न जा साजन, मेरा जी मरने ने आया। अरे बोला भी न जा साजन, मेरा जी मरने ने आया। महाराज। बेटा, कोरस कितनी हो रही है, आपको अच्छा लग रहा है? आज मैं अपनी नजरों से गिर गई महाराज। हाँ। आप मुझे मार दीजिए महाराज, अब मैं जीना नहीं चाहती। जल्लाद, इसको ले जा। ओ जल्लाद। उज्जैन नगरी के चौराहे पे गाड़ देना। नहीं महाराज। और इसके चेहरे पे दही और शहद डालना। बिल्कुल। खूनी कुत्ते छोड़ देना। जी महाराज। जब खूनी कुत्ते इसको नोच नोच के खाएंगे, तब इस कुलटा को पता चलेगा बेगुनाह को क्यूकर मरवाया जाता है। नहीं महाराज। हाँ। माफ कर दो मुझे महाराज, मैं तो मजाक कर रही थी महाराज। एक आदमी कह दे तो माफ कर दूंगा, बोल। ताऊ, तू कह दे। ताऊ तो न्यू सोचे, अगर तलवार इसके हाथ में तो यो ही ना पहले मारा है। विक्की। हाँ। माफ कर दो महाराज। महाराज, एक बात कहना चाह रहा हूँ। अरे कि ये नार नहीं नौरंगी है, अरे ये नौरंगी नहीं, ये 10 रंगी है, और ढक ले तो पूरे कुल को ढक ले बाबा, वरना ये नंगी की नंगी है। अरे तू तो पहले तो मेरी साइड था, तू इसकी साइड हो लिया। चल! अपने आप चलूंगी मैं। हेलो, क्या चाहती है, तेरी जान बख्शिश कर दूं? हाँ महाराज। इधर आ। जी। अगर बात अच्छी लगे, बस सुनने के बाद एक हाथ उठा के बता देना, जान बख्शिश कर दूंगा। एक काम कर दे। क्या महाराज? हम तेरी जान बख्शीश करें, भाई ते मुझे मिला दे। ये कैसे हो सकता है महाराज? एक मरा हुआ इंसान वापस कैसे आ सकता है? देख जा। मैं दो पाटों के, मैं दो पाटों के बीच फंसी, मेरी जान बचा दे। मैं दो पाटों के बीच फंसी, तू मेरी जान बचा दे। हो, राजा भरतरी का दिल टूट गया, अपने आप पे ग्लानि होगी। तलवार निकाली, और खुद की गर्दन काटने लगा। एकदम तै गुरु गोरखनाथ आए और हाथ पकड़ लिया। क्या करते हो भरतरी? बोला, गुरुजी, मन्नै मेरे भाई मरवा दिया, मन्नै मेरी राणी मरवा दी, मुझे भी जीने का अधिकार नहीं है? तो गोरखनाथ कहते हैं कि भरतरी, अपने आप को पहचानो, आप शंकर भगवान के नौ नाथों में एक नाथ, पृथ्वी पे घूमने आए, राणी पिंगला के मोह में इतने पागल हो गए, आपका मोह भंग करने के लिए ये सारी मेरी योग माया थी। अर तेरा भाई विक्रम मर्या कोन्या, जिंदा है। आवाज लगाई, विक्रम भाज कै आया, दोनों भाई गले मिले। के कहाणी बणी, सुणिए। विक्रम। भाई। मेरे से गलती होगी, मुझे माफ कर दे। गलती? हाँ। कोई बात नहीं, होगी तो होगी। जब तो तू भी उ रांड के चक्कर में फंस रहा था भाई। पर सुनो कि काला नाग कदे ना हो अपना, चाहे कितना ए दूध पिया ले, गधा गऊ नहीं बन सकता, चाहे 100 बार गंग नवा ले। और ये तिरिया रे औरत अपनी कदे ना होती, चाहे कितने लाड लड़ा ले। मेरे भाई, तू तो मन्नै माफ कर दे। बिल्कुल कर दिया भाई। माँ के जाए बीर लाडले, माँ के जाए बीर लाडले, कर दे माफ कसूर मेरा। तन्नै सच्चाई पहचान लई, अब हो गया भरम दूर तेरा। तन्नै सच्चाई पहचान लई, अब हो गया भरम दूर तेरा। आज के बाद तू राजा। हाँ। और मैं जोगी। मैं राजा? हाँ। कर ले 2-4 साल और। ना। ना। है राजपाट की ताळी ले ले, राज तिलक हो जरूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। उज्जैन का राजा बना दिया और गोरखनाथ जी के साथ उज्जैन से चल के अपने सरिस्का के जंगल में बाबा आए। यहाँ तप करा। बोलो भरतरी बाबा की। अमित चौधरी नै चिमटा ठाया। अरे रे रे रे। ओए अमित चौधरी नै चिमटा ठाया। अमित चौधरी नै चिमटा ठाया। गोरख राह बता दे। अरे सांग भरतरी का खत्म हुया इब, राग दूसरा गा।